Hello, hello. भैया। राम, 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 राम। राम, राम, राम। कहाँ लकर धकर, लकर धकर जावत हस जी? मोला कथस? हाँ, हाँ। छट्ठी घर म जात हँव। तोला लाजो नइ लगे रे? काबर? रात कन कोनो छट्ठी म जाही गा? अतके बेर तो भला भट्ठी रथे। मतलब दूनों मिलही कहिके जात हस। छट्ठी घर म तैं हर चीज पाबे। टाइम टाइम म मिलथे हू ह। आय? सुबह जाबे चाय चना मिलही, कुछ नइ मिले। नहीं ओखर। मझनिया जाबे दार भात साग मिलही, कुछ नइ मिले। नहीं ओखर ना, ओखर पापा ह मोर बर रखे हवय। हर चीज के। लिटिल पैग। त तैं तहूँ पीथस रे। ए, तैं नइ जानस? कई बाटल ला ढलगा देथँव, मोला नसे के पते नइ चलय। अउ राजकुमार भैया सब बढ़िया, बढ़िया जी। भैया तोर आशीर्वाद से परमपिता परमात्मा के दया कृपा से अति सुंदर। गांव बस्ती के मन। ओहू मन बढ़िया हे। लइका बच्चा मन। लइके भर ला नइ जानिहा। लइका नइ जानस? हाँ। कइसे जी? आय? कइसे लइका नइ जानस? घरे म नइ रहत, कोन मेर लइका ल जानिहा? नहीं, फोन म बात नइ होवे गा? फोन म बात होथे गा। हाँ। बढ़िया, बढ़िया हे कहिके बताथे, लेकिन चेहरा म देखे नइ मिलत हे। अइसे हे। त गा? तैं तो लइका मन ला कहिथस जी, हम तो हमर बाई सन भेंट नइ होवे, का बताबो तोला? का कहे? आज के दिन हो गे? 14, 15 दिन हो गे मोर बाई सन भेंट नइ होय। आय? 15 दिन हो गे। तैं करम दोखहा हस। काबर? ए, कोनो अपन परिवार ला छोड़ दिही? नइ छोड़य। हाँ। हमर में टाइम नइ मिले ओतका कन। काबर टाइम नइ मिले? जात हँव, हम पटेल जात भाई, मरार जात साग भाजी लगनहा तान रे। हाँ। हमन नाचा ल 9-10 बजे, 11 बजे घर पहुँचथन। अच्छा। अब अतका दूरिहा ले आए हन, मोर तो जीव अकबका गे रिहिस, कतका दूर हम हे गाँव ह कहिके। आय? अड़बड़ दूरिहा हे हमर गाँव ले जी। भटकत भटकत आय ल परे हे का? 11-12 बजे घर पहुँचबो। हाँ। अउ बाई जी बिहनहा मस्त अपन नहा धो के खाना पीना बना के बारी चल देथे, बूता चल देथे, सही बात। अब हम 4 बजे घर ले फरहार तो 6 बजे घर आथे, त कहाँ ले होही मुलाकात जी? सही बात हे भैया। हैं? 4 बजे हम एती बर आ जाथन, 12 बजे घर में। ओए। लइका मन बढ़िया हे जी? ओहू मन बढ़िया हे भैया। त लइका मन के झन हे जी? मोर लइका मन ला कथस? हाँ। तीन झन। कै झन? तीन झन, तीन। बहुत बड़ किस्मत वाले हस जी तैं। तोला काय हो गे हवय? काबर बताओं? हाँ। कतका बढ़िया तीन झन दे हे। हाँ। दूनों झन बढ़िया पावत होहो, पोटारत होहो। एक झन ला वो पाथे, एक झन ला मैं पाथँव, बीच में रखे रथन एक झन ला। मैं कहँव अलग हे का? का? तो एक झन हवय तेन। नहीं, कइसे अलग रही गा? भैया। हैं? अरे मान ले हमन घर में जब आथन ना, हाँ। त दूनों परानी दुआरी में बइठ के रोवत रथन भाई। काबर? पता नहीं भगवान के माया ताय रे। हाँ। मोरो आसरा हे, एक झन लइका, एक झन बेटा अउ आ जतिस। ओहू कहय, ओखर अम्मा ह, हाँ। एक झन नोनी अउ दे देतिस। हाँ। आसा लगे रहय भाई। तैं टूरा ल जोंगत रहे, वो टूरी ल जोंगत रहिस। अब ऊपर वाले के माया म कहाँ लगे हमार ह। हाँ। ओखर माया ताय राजकुमार, कइसे एक के झन देइस रे। हाँ। कहाँ ठाक ले खड़ा कर दिस, आबे नइ करिस। देबे नइ करिस। हाँ। त दूनों मिल के नइ बना सके हा? का के? माटी के। तोर थोथना के बनावे। माटी कोनो बनाहे जी? हाँ? अरे माटी के बनाथे ते 9 दिन 10 दिन तक के रहिथे, हाँ। अउ बनाथे तेकर पूजा करथे तभे ओला बनाथे जी। सही बात। अइसे बना के कोनो नइ चलावय। नइ चलावय, सही बात हे भैया। लइका मन तीन झन हे। हवय। त नहीं भाई। हैं? तीन म के झन मन तोर घर के अउ के झन मन बाहिर के रे? ए पगली आ, उगली आ गे का गा? अतका दिन ले नइ पूछे रहिस, आज एला पूछे ल मिलत हे। का के हे, एक बार अउ बोल तो। मतलब तीन झन भगवान दे हे तोला। हाँ। त के झन मन तोर घर के अउ के झन मन बाहिर के कथों रे? बतावत हँव। इतना मारूंगा, इतना मार मारूंगा, मारत मारत मर जाऊंगा। सुन ना भाई, हाँ। इहाँ 90 किलोमीटर आए हँव, तोर मार खाए ल नइ आए हँव। नहीं गा, तैं गोठियावत हस, हाँ, हाँ। अतका सुग्घर गोठियावत हस, कइसे मोला शरम नइ आवय कथँव। त बेशरम ला कहाँ शरम आहे? नहीं, हाँ। तैं कथस, कै झन तोर घर के, कै झन बाहिर के बने कथस। कहे हँव, का गलत कहे हँव? कइसे बने कहे? बने कहे हँव जी। भैया, हाँ? तीनों झन मन मोर पर्सनल प्राइवेट हे। नोहे रे। आय तो गा। नोहे तो रे। देख रे, मर्डर कर दँव का यार? लेकिन मुकदमा तुमन ला लड़े ल परही। आय तो गा। अरे नोहे रे। आय गो। माँ कसम नोहे। अपन दाई आय गा। अरे। कइसे लइका हे? आय तो गा। ए बता, हाँ। अभी कोन गाँव म हन हमन? आय? समालवा। का कहिस, सुने हस? नहीं सुने। का? डमरुआ। तमरुआ जी। तमुरवा। हाँ। तमुरवा बस्ती में आए हन हमर राजन सिन्हा भैया घर। अच्छा। आज राजन भैया सिन्हा कतका खर्चा करे हे। हाँ। कतका उत्सव मनाए हे, एक माता एक शिशु ला जनम दे हे तो गांव भर ला नेवता दे के बलाए हे। बलाए हे। अपन सगा संबंधी सब ला बलाए हे। हाँ। ओखर साथ साथ में हमू ला 90 किलोमीटर ले रात जागरण बर बलाए हे। बलाए हे, सही बात हे भैया। कतका डीजे बजाइस, कतका खवाइस, कतका पियाइस, आनी बानी के साग। हाँ। मैं तो भाई ये अतकेल दे नहीं खा सकंव कहत रहेंव। तैं हा? हाँ। मैं हा भल एक झन दही ताय करे नो हे। एक झन गंजी में धरे धरे भैया खट्टा, भैया खट्टा। मैं कहेंव भैया खट्टा धुन साग खट्टा। हंसत रहेंव। हाँ। एक झन कहिथे मुनगा बरी, मुनगा बरी। हाँ। एक झन भी कहिथे आलू भांटा, आलू भांटा। तीन प्रकार के बने रहिसे का? चार। हाँ? एक ठो छोले चना आलू। हाँ। अउ दार, नमक, मिर्ची, हरदी, तेल, गिन के देख कई प्रकार के रहिसे। यार, खूबो खवाई त काय काम के? खबर? हैं? ये दोनों भाई आ रहे हैं। हाँ। कम से कम हमर दोनों झन बर 1 किलो ले आ रहितिस। का चीज? हैं? हाँ। बइला। बइला? बइला का? मार दे रहितिस दोनों भाई, ये दे खातेन, एक बोतल दारू दे दे रहितिस, मस्त लात ताने पी पा के सोतेन। सोतेन। त सोए ला आएस त फेर इहाँ काबर आएस? कइसे? घरे में नहीं सोए रहिते जी। नहीं गा, लालच मार। राजकुमार भैया। हाँ। अरे हमर नसीब में रात कन सोए बर नहीं लिखे भगवान जी, कोई कोई दिन सोए बर मिलथे, घर में नहीं सोए ले मिलबे नहीं करे। हाँ गा। खाली दिन भर सुतो, रात भर जागो। जागो। यही हमर तय हे। हाँ। कतका खर्चा करे हे। हाँ गा। इखर घर में का आहे जानथस? का? लक्ष्मी साक्षात प्रगट हे जी। हाँ। एक माता शिशु ल जनम दे हे। अच्छा। उत्सव मनाथे। ओ नानकन लइका ले आज ले ओखर परवरिश करत, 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 करत 18 से 20 साल तक के करही। हव गा। तहाँ कतका बढ़िया ओला पढ़ा लेन, लिखा लेन, आजकल नौकरी घला नसीब वाले ल मिल जाथे। मिल जाथे। है ना भाई? हाँ गा। अउ नौकरी ले जादा सरकार 1000 महीना देतेच हे जी। महतारी बंदना। नहीं देवत हे? देवत हे। हैं? हाँ। कहिथे नहीं गा, अभी निकले हे। हाँ। का बाई चाहे कइसनो रहे, पैसा मिलही, साय साय मिलही छे। हाँ। है ना भाई? चार पांच झन राख लेबे दारी। सरकार के योजना हे, आने बाई खोजना हे, बाई मिले आए बाएं, पैसा मिलही साय साय। 1000, है ना भाई? एक काम करना, पांच छह झन राख लेबे। भैया, हाँ। वो लइका हा 18-20 साल के होही त ओखर बर हे सगा। आहे। एमन सब भतखवा पहुना हे, सगा नो हे। सही बात हे गा। दोनों के मन पसंद आ जाए, बढ़िया राजेंद्र भैया ओखर बर बिहाव कर दिही। हाँ। बर बिहाव करे के बाद भेजही कहाँ ओला? ससुराल भेज दिही भैया। राखे रही घर में। नहीं राखे गा। भैया। कोरा के समावत ले तोरे, कोरा ल बाहिर हो गए तहन दूसर के हवाले समझ देथे। हाँ वो गा। ओखर ससुराल में चल दिही अपन जीही खाए। हाँ। ओमन हो गे बाहिर के जी, हमार घर के नो हे ओमन। सही बात भैया। कतका बढ़िया ओला खवा पिया के सब चीज तैयार बस करके रखथन घर म, तहाँ आथे अउ लेग जथे। सही बात। है ना भाई? हव गा। कहाँ सुख पाए रहिथन? हाँ, हाँ। अरे 18-20 साल तो ओला संभरत लग जथे जी। हाँ। बूता काम कुछु नहीं करे के चालू करे रहिथे, तहाँ लेग जथे दमांद बाबू आ। ओही ल तो बोले हस गा। हाँ, नोनी मन बाहिर के जी। अउ ए लकड़ा मन, ए लकड़ा मन कहाँ? चाहे अपन लइका ह कनवा रहे, चाहे खोरवा रहे, चाहे अंधरा रहे। हाँ। ओखर बर कोनो में ले खोज के लाबो, बहू अपन घर में लाबो नहीं। लाबो। तो लइका, ए टूरा लइका मन हमर घर के। घर के। हाँ। भैया, एक झन लेडीज हे, हाँ। दू झन लेडस हे। लेडस मतलब? लड़का का? अइसे का ना? दू लड़का, एक लड़की। मतलब एक बाहिर, दू घर घर के हवय। अइसे। राजकुमार भैया, धन्य हमर भाग ल जो अच्छा। ये गांव में पहली बार नंबर लगे हे। लगे हे। अब अइसे समय में लगे हे भैया, हाँ। कतका उत्सव मनाए हे जी। हव गा। है ना भाई? हाँ। घर ह भी एमे ले कोस हवय, खाए ल गे रहेन तेन ह। बॉर्डर म। बॉर्डर म। हाँ। ठीक जोंगी से ही मेर हेल्ला जगह म मेर जादा गरम तिसाऊ। भैया, हाँ। अपन आप ल महूं एक परस सहराथंव गा। का चीज बर? नसीब वाले ले सब चीज मिलथे कथे। हाँ, हाँ। अउ इखर मन के आशीर्वाद बिराजे रही दूनों भाई ऊपर सदा। अच्छा। इखर मन के कृपा बिराजही दूनों भाई ऊपर सदा। हाँ। एती बर बइठे तेन सब दाई ए गा। ए मन दाई ए रे। ए मन दाई ए। नहीं भाई। हैं? ए झिथरी माता घला दाई ए रे। दे टूरी झिथरी घला दाई ए। कोन ह? दे हा गा। ओ झिथरी दिखत तोला? हाँ। ओ झिथरी नहीं हे। हाँ। ओ ह आजकल के कट ए रे, फैशन ए। ए कट वाली हे। हाँ। काल ले महूं अपन बाई ल ब्यूटी पार्लर भेजिहंव। काबर? कटवा के बर अइसने मंगवाहूं। तोर बाई ले? त? तोर बाई ल जादा सूट करही रे। हाँ। तोर बाई नानकन हे। ये बड़े ये बड़का हे। भैया। ओए। सही बात हे जी। एती बर के मन दाई हे। एमन। एमन सब ददा हे। एमन ददा हे रे। एमन ददा हे। अउ ये तीन झन बइठे तेन मन। दे नान नान ला कथस हाँ, का? हाँ, ये चार झन मन। एला नहीं जानत हे? हाँ, हाँ। मैं तोला जानत हों। नहीं जानो रे। इही मन तो तोर कका दाई के दूल्हा हे। तोर दिमाग खराब हो गे। कैसे? वो बेचारा मन के दूध के दांत नहीं टूटे हे, मोर कका दाई तो नहाक गे रे ऊपर हाँ? कब के। अरे तो कोनो दिन तो कोनो दिन बनही च। बनही, सही बात हे। हाँ। जब 20 साल, 22 साल, 24 साल के होहैं ना, हाँ। कोखरो न कोखरो घर वाले ओमन बनही। बनही च। हव गा। भैया, वही बात ल कहत रहेंव जी। का? चल जयकारा बोला तहाँ चालू छे कहाँ। लेवा दाई मन से, ददा मन से निवेदन हे, मस्त दूनों हाथ ला जोड़ के जयकारा लगाना हे, मुंह से ताली बजाना हे। शुरू कर। मैं कैसे अपन घर कस बाई मारत हों बे? भाई अस रे, बाई नो हस। चल बता ना जी। काला बतावां? हाथ से जयकारा बोला के। नहीं बोलता है। नहीं बोलता है। जब तोर ह नहीं बोला, त ऊखर ह कैसे बोलही? कैसे गलत कहि पारे? गलत कहे छस। तो माफी मांग ले। हाँ, त गलत करेस, मैं माफी मांगहूँ। कैसे कही? भैया, हाँ। अरे ये मन सब कोन ए जानथस? कोन ए? ये मन हमर अतिथि ए, पहुना ए, मेहमान ए जी। ये मन बेईमान ए? हैं? मेहमान रे। मेहमान ए। ये मन ला नेवता दे के बुलाए हन, त सब झन आए हमर घर के छट्ठी उत्सव मनाए बर। अच्छा। तो मेहमान मन से कैसे आदर करना चाहिए, अतको कन नहीं सीखे हस रे। कैसे आदर व्यवहार करथे? अरे जतका झन आए, हमर दाई मन, हमर दीदी मन, हमर भैया मन, हमर ले बड़े बड़े सियान मन, छोटे छोटे लइका, संगवारी, दोस्त, यार, भाई मन। अच्छा। हमर राजन सिन्हा घर छट्ठी म आहे तेन मेहमान पहुना मन। हाँ। ये सब झन ला हमर छत्तीसगढ़ी नाच पार्टी फूल मोंगरा परिवार की ओर से सादर सादर प्रणाम हे। आप सब स्वीकार करिहव। काबर लइके लइका आहे तुंहर गांव में नाचा देखाए बर, गलती हो जाए माफ करिहव। रात भर, रात भर हंसी मजाक से भरपूर आप मन ला देखाबो। तो मस्त चुप बैठे रहिहा, जतका हो ततका, कोनो घर मत भागो भाई। अब तुम घर भागो त हमू सूत जाबो ना रे। नहीं, मन कहूँ बैठेच रही ना, हाँ। एको दू हफ्ता ले गम्मत ला बंदे नहीं करन। 2 हफ्ता ले? का गा? अब कल के गांव में कोन जाहे, तोर बाबू हे। ओ राजेंद्र भैया देही ना पैसा, त काबर टेंशन ले? सुन ना भाई, ओती बर हमार क्षेत्र हे। हाँ। 15 में लगबे, 30 देल परथे, नहीं जाबे त। हाँ। ब्याज सहित? ब्याज सहित नहीं त दूसरइया दिन अंदर ममा गांव। ऐसे? हाँ। अभी लाइन भैया, अरे हम सिर्फ रात भर के मेहमान, हमर रात भर के ड्यूटी लगथे भैया हर गांव में। दिन मान हमला कोनो जगह नहीं पासते हैं। सही बात हे। सीधा घर, है ना भाई? हाँ। चलो, जेला भगवान दू ठो हाथ दे होही तेन ताली बजाओ, मुंह दे होही तेन जयकारा बोलाओ, एक ठी हाथ वाले मत बजाओ, ओखर दूध रोटी हे। चल तो मैं देखत हूँ, हमर ये गांव में काखर एक हाथ हे अउ काखर दू हाथ हे। चला तो, चल दू हाथ वाला जोरदार बजाओ ताली। आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। नहीं रे, मैं देखत हूँ, मैं दाई मन पार ज्यादा रहिथों, तुंहर पार ज्यादा रहिथों दाई, तुंहर में रहिबे ज्यादा खाए पिए मिलथे, गऊ मिलथे वो। इखर पार रहिबे नहीं मिले तो पौवे में भुलवा देथे। हाँ। देखत हूँ मैं हमर दाई मन डहर ला, कतका बढ़िया केवटिन मन घर कस मुर्रा मारत हे, पड़, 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 पड़। एहू डहर मारत हे, पड़, पड़, पड़। वाह, दे बीच में हमर ममा दाई बइठे हे दे। हाँ। ओ दाई ह बिल्कुल साल लुगरा ला ढांके। वो कथे, "हमको क्या मतलब है?" कथे। भैया, अरे भगवान के नाम ले म कोई मतलब नहीं रहे जी। ऐसे? काबर बतावंव तोला? हाँ। अरे हमन ए छट्ठी म आए हन नानकन गुड़िया के, हमर पास तो कुछ नहीं है भैया, ना धन है, दौलत है, सोना है, चांदी है, पैसा है, कौड़ी है, कुछ नहीं है। हमन का दे सकत हन? का दे सकत हन? सिर्फ एक आशीर्वाद दे सकत हन भैया। होगा। तो दाई मन से, भैया मन से बार बार प्रार्थना है, ओ लइका ला ऐसे आशीर्वाद दव, ऐसे आशीर्वाद देवव, जब तक के धरती में ओखर जीवन रहे, तब तक कभी ओखर माथा मत पिरावय जी। तो कैसे आशीर्वाद देबो? जोरदार ताली बजा के अउ जोरदार जयकारा लगा के ओ नानकन शिशु ला आशीर्वाद देबो। चलो, ताली, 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 ताली। बोल दुर्गा मैया की जय, बोल शंकर भगवान की जय, बोल बजरंगबली की जय, बोल संत समाज की जय। अरे, अरे, बोली दे। पवन सुत हनुमान की जय। एला का होगा ते? हेलो। Hello, hello. एला या चाय पानी नहीं दे हे का रे? नहीं दे। तभे चावय। ढोलक मास्टर, ए दे शुरू करत हन जी, नानकन तहाँ चालू हे। बोल लंबोदर स्वामी की जय। Hello, hello. Hello. ओ। Hello, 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 hello. प्रथम सुमरौं शारदा माता ला। अच्छा, अच्छा, अच्छा। दूजे में गौरी गणेश। पांच देव मिल रक्षा करो भगवन। ब्रह्मा विष्णु महेश। अजी ब्रह्मा विष्णु महेश शारदे। पहले तुझे मनाऊं मैं, आकर कंठ विराजो माँ। राग 36 गाऊं मैं। भैया, ओए। अरे आए हैं सो जाएंगे, जाएंगे। अरे राजा रंक फकीर, कोई चढ़े रथ पालकी, कोई बांधे भैया, अरे मृत्यु लोक में सबले एक दिन जाए ल परथे जी। हव गा। सबले ज्यादा ये दुनिया में महान कोन हे जानथस? कोन हे? हमर दाई मन जी। अच्छा। एखरे सेती मैं दाई मन के पार ज्यादा रहिथंव। कैसे? काबर बतावंव? हाँ। ये दाई मन के पाँव परंव भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ ये भैया मन ला सीताराम हे। अउ ये गांव के देवी देवता के चरण मा भाई, हमर दूनों भाई के प्रणाम हे। सुघर बजत रहिस, ओतका बेर अब चिरी चारा करे लागिस। Hello, hello. राजकुमार भैया, ओए। ये दाई मन के पाँव काबर परेंव जानथस? कैसे गा? अरे धन्य हे माता मन ला, जेन अपन कोख में 9 महीना रख के 10वां महीना में धरती में हमन ला जनम देथे। अच्छा। पता नहीं का खवाथे, का पियाथे, ते एक भारी सज्ञान कर देथे जी। हाँ। अउ सज्ञान करे के बाद हमी मन का करथन? का करथन? लाठी धक्का मार के घर ले निकाल देथन। सही बात। हमर का करे हे, जा जैसे करे तैसे भोग, ऐसे कहिथे। हव गा। भैया, अगर जियत भर माँ के दूध के कर्जा चुकाहूँ कहिबे ना, तो नहीं चुका सकत जी। हाँ भैया। अपन आप ला तैं बेच देबे तभो नहीं चुका सकस। हाँ। अरे अपन खुद के भूखा रह के तोला खाना खिलात रहिसे, अपन खुद के कच्चा म सो के तोला सूखा म सुलात रहिसे, तब अतेक भारी सज्ञान होय हे जी। हव गा। अउ ये सब चीज ला हमन भुला जथन। हाँ। भैया, ये दे मोर हो गे जी। तोर हो गे? हाँ। कैसे मोला पता नहीं चलिस गा? ये दे बता रहितेस त राजेंद्र भैया घर छट्ठी होइस हे, ओकरे संग मैं एकरो काम ला नहीं निकाल दे रहितेंव। काला रे? अरे मोर हो गए कथस। हाँ। त टूरी होए दुन टूरा नहीं बतायस। थोथना हो। नहीं रे। हाँ। यहाँ आए हैं तो मैं टूरी टूरा होय ला आए हैं। कैसे? भैया, का चीज हो गए? होथे तेकर मोर कहानी कविता किस्सा हो गए कहे हो रे। साखी सवैया दोहा कविता हो गए, नानमुन महूं ल सुनाय ल कथस। ये दे ले सुनावत हंव। तो एक बात ऐसे होइस। ऐसे होइस। अउ बिन बाप के लइका होइस। अउ वो लइका कतका बेर होइस, अउ ओखर दाई ददा नइ जानय ततका बेर होइस। तेरा मेरा जयराम। तोर हाथ में आगी लग जातिस, ओइसने कोनो मारथे? काबर नहीं मारहूं जी? कैसे? कोनो में संसार में देखे बिन बाप के लइका? हाँ? हाँ? होय? नहीं होय। होय त हवय। नहीं होय। त नहीं जानस? हाँ। मैं जानत हंव। तुंहर गांव में होय का रे बिन बाप के? हमर गांव में नहीं होय, लेकिन होय हे तेला सुने हवं। तहूं बिन बाप के थोरे अस। नहीं। हाँ? मैं तो बाप बने हंव गा। हाँ, हव गा। हाँ। त बिन बाप के कोनो मेर संसार में लइका देखे? होय त हवय गा। कहाँ होय हे? ए कोन समय के बात हे बतावंव? बता ना। भैया राम लक्ष्मण सीता मैया जब बनवास ले वापिस होइन ना, अच्छा। राज तिलक के समय आइस, हाँ। देश विदेश के राजा प्रजा मन ला बलाय रहिसे, आय रहिसे। अउ निमंत्रण म धोबी घलक ला बलाय रहिसे। हाँ जी। त धोबी के जानथस तो स्थिति ला, हाँ। धोबी के कहना ला मान के राम भगवान जानकी मैया निकाल दिस कहाँ बन म। हाँ। जब सीता मैया बन ले अयोध्या ले वापिस बन म गइस ना, ऋषि मुनि के आश्रम म रहिस। रहिस तो। पूजा प्रतिष्ठा के टाइम 4 बजे रहे भैया। सीता मैया ल भेजिस के बेटी जानकी, मोर पूजा प्रतिष्ठा के टाइम होगे, जा त फुलवारी ले फूल तोड़ के ले आबे कहिस। अच्छा। सीता मैया जब फूल तोड़े ल गे रहय, त एती बर लव अउ कुश ह कुटिया म किलकारी पार पार के खेलत रहय। त उहाँ कोनो नहीं रहिन हे। कहाँ रहिसे? हाँ। राम भगवान कहाँ रहिसे? अयोध्या में रहिसे। हाँ। जानकी मैया बगीचा फुलवारी में रहिसे। लइका मन कुटिया में रहिसे, किलकारी पार पार के खेलत रहिन। सुन ना भाई। हाँ। ओमन ह वरदानी लइका ए रे। त हमन अगमजानी हन। हमर कोई जाने नहीं हे। हाँ। लव कुश मन वरदानी लइका ए जी। अरे यही कविता तो आय जी। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। भैया। ओए। का करत हस? ए दे शुरू करत हंव जी। ले शुरू कर। बाजा मास्टर, ए दे नानकन चालू करत हन जी, तहाँ शुरू हे। बोल लंबोदर स्वामी की जय। हाँ, तो जतका हमर दाई दीदी भैया मन बैठे, आपसे प्रार्थना हे, लइके लइका हे, देख रहे, देख, एको झन थोक नहीं हे, सब चिल्हर हे। अति बाजथे ला झोली में धरे ल परथे। चिल्हर ला अइसने धर रहे, जेब मत बाजथे, है ना भाई? तो बोला म गोठियावा म कुछ गलती हो जाए, आप मन माफ करिहो। ए दे नानकन सुरत ह तहाँ चालू हे। बोल लंबोदर स्वामी की जय। गौरी के गणराज ल बंदे। गौरी के गणराज ल बंदे, अंजनी के हनुमान। भैया, ओए। अरे हमर बर यही मन देवी देवता विराजमान हे, पूरा 36 कोरी, 33 कोरी देवता विराजमान हे जी। हव गा। काली मैया, दुर्गा मैया, लक्ष्मी मैया, सब मैया इहें पधारमान हे। विराजमान हे। कहाँ जाबे ओतेक दूरिहा पैसा खर्चा करके जी। हव गा। ओखरे सेती कहिथंव गा। इंसान ह 10,000, 20,000 पैसा धर के गोकुल वृंदावन मथुरा जाथे। जाथे। न हालय, न डोलय, न बोलय, तेकर दर्शन ल करके आथे। सही बात हे जी। उही ल कथे गा, खाना म दार भात, बाकी सब कचरा। अच्छा। देवता म दाई ददा, बाकी सब पथरा कथे। पथरा। तो आजकल दाई ददा ल तो मानबे नहीं करे जी। नहीं हे गा। पथरा के देवता के आघू म जाके माथा ल पटकत हे। हाँ। अउ घर म अपन दाई ददा ला के हटकत हे। तो केहे आहे। अइसना तो हे। दाई नंदागे, ददा नंदागे, आगे डैडी पापा। अच्छा। अउ गोड़ ल छू के पाँव परय नहीं, दुरिहा ल करथे टाटा। टाटा, सही बात। ये जमाना हे। त पाँव परे म लाज लगथे ना जी, देख तो टूरा पाँव परत हे, अइसे नहीं कहि दिही। हाँ। भले हो ओखर दाई ददा रहय। ओखरे सेती कहेंव भैया। कइसे? भरे सभा हमर लाज बचा दे लंबोदर महाराज। ये दे। भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। गौरी के तन लागल बंदे। गौरी के तन लागल बंदे, अंजनी के हनुमान। भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। हेलो, ए आगे जी। कौन हे? श्रीमान राजन सिन्हा जी, नानकन के पापा। अच्छा। एंड ओखर डैडी। हाँ। एंड ओखर फादर। ओखर बाबू। आजकल बाबू कहिबे त नइ जाने, बाबा ला बाबू कथे। हाँ। हमर घर लइका ना अपन अम्मा ला दीदी कथे। सही त हे गा। अपन बाबू ल काका कथे। कोन ह तोर पापा हे कहिबे त नइ हे, मोर पापा काका भर हे कथे। त अइसे तो जमाना हे आजकल के जी। आपके तरफ से 51 रुपया सप्रेम भेंट, बोल दुर्गा मैया की जय। आपके फरमाइश हमर गाना के बाद होही। का कथों जी? का? एक दंत दयावन, चार भुजा के धारी गजानन, चार भुजा के धारी। अरे लड्डू पेड़ा के भोग लगे हे, अरे मूस के हवय सवारी गजानन, मूस के हवय सवारी। एक दंत दयावन, अरे चार भुजा के धारी जी। धारी जी। लड्डू पेड़ा के भोग लगे हे। भोग लगे हे। अरे मूस के तोर सवारी। भैया, सबले पहिली ओखरे सेती ओखर पूजा करे जाथे गा। काखर? गणेश भगवान के रे। का केहे हस? एक दंत दयावंत चार भुजाधारी। अउ तोर मुसवा ल भूंज के खाबो, झन देबे गारी। तोर खा गे। कोनो मुसवा छुछुआ ल खाहे रे। तैं नहीं जानस? इतना मिठाता है, इतना मिठाता है, खाने वाला का हड्डी तोड़ देता है। अरे, खाने वाले के हड्डी तोड़ देता है। ओखर हड्डी टूट जाए तो खाही कइसे? दांत मा। दांत मा खाए। भैया। ओए। अरे भले ओह छोटे देवता हे। हाँ। ओह सबले बुद्धिमान हे जी। सही बात बड़े भैया। ओखरे सेती पहिली ले ओला ना पूजा प्रतिष्ठा पहिली बलाथे। हाँ गा। है ना? हाँ। ओखरे सेती कहे हंव जी। सुना। गौरी के गणराज ल बंदे। गौरी के गणराज ल बंदे, अंजनी के हनुमान। भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। ए भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। गौरी के गणराज लंबोदर। गौरी के गणराज लंबोदर, अंजनी के हनुमान। भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। भरे सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। भरी सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। भरी सभा मा लाज बचा दे लंबोदर महाराज। हेलो, ए आ गे कोई? कोन हे रे? श्रीमान आदरणीय सम्माननीय बड़े भैया राजेंद्र की तरफ से। कतका दे हे रे? कस के 20 रुपया। का होही 20 म जी? कतका लेबे? हैं? अरे कम से कम 80 देतिस। हैं? 80, आजकल 10 रुपया डिस्काउंट हो गे हे। एक काम करबे ना, बिहनिया टाइम आधा एकड़ खेत ला अपन नाव गमछा खा लेबे। खेत ला का करबो जी, खेत म कमाए ल परथे त मिलथे। त ये पैसा फोकट म आ जाय। कमाई वाले कामेच नहीं होय हमर से, नांगर जोते रहिबे त कहाँ बनही? पास में बला के दोनों भाई ले 20 रुपया तोहफा देही। अच्छा। अपने ओर से, अपने पार्टी की ओर से हार्दिक अभिनंदन करता। फरमाइश हे ओखर। का? अब जस। मोर ह जस गीत के फरमाइशी, ओखर बाद रात भर अब जस चलही फेर। ले चल सुना। बोल हिंगलाज मैया की जय हो। लभ लभ जिभिया लमाए, जय काली हा लभ लभ जिभिया लमाए। लभ लभ जिभिया लमाए, जय काली हा लभ लभ जिभिया लमाए। लाल लाल आँखी छरियाए काली माई हा, लाल लाल आँखी छरियाए काली माई। लभ लभ जिभिया लमाए, जय काली हा, लभ लभ जिभिया लमाए। का होगे महाराज? का गलती कर डारेन हमन तमुरुआ वाले मन? कुछ गलती करे होबो तेले बने आगे हस। गलती होइस होही तेला बता के जाबे। कुछु कहीं तहूँ लगही तहूँ बताबे, तोरो बर व्यवस्था करबो। कुछु लेहा महाराज? आना। आय? आना। ए देख खड़े हंव। आना नहीं मिले गांव में, यहाँ कहाँ पाबे, हमार डहर मिलथे। रुक, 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 व्यवस्था करत हंव। ए ढोलक मास्टर, हाँ जी, अरे एक झन देवता आहे, मोला बिहन हक परेशान कर दिस। पता नहीं कति बर ले आहे, नहीं जानंव, इंदौरी डहर ले आहे लगथे मोला। का पता जी, अरे आहे तब के आना, आना कहिथे भाई, एकर समस्या ल दूर कर। आय? आना तोला लेगहूं एती बर, चिरहा डहर। मारे पीटे बर नहीं जी, एक आध पौवा देवा दूहूं जी। त कतेकन पीथस? दू चार पेटी। नहीं, मोरे दुकान तो आय हो, देखाहूं तोला। अरे, एकाक दू पौवा पिया दूहूं जी। का कहिथे हे? बा! अब ले दे नहीं जा रहते हैं। बिन बस्तर के निकले वो दाई, बरनन करंव काला। बरनन करंव काला वो दाई, बरनन करंव काला। पापी मन के हाथ मुड़ी ला गुथ के पहिरे माला, गुथ के पहिरे माला वो दाई, गुथ के पहिरे माला। दाना बर भारी खिसियाए काली माई हा, दाना बर भारी खिसियाए काली माई हा। लप लप जिभिया लमाए रे काली हा, लप लप जिभिया लमाए। आपका कम गे महाराज, अउ कुछ कम हे गा? दादा। आय? दादा। कति गे ओखर दादा? नहीं हे गा, इहां नहीं हे। अरे, ए तबला मास्टर, आ एखर दादा बन जा आज भर भाई, आज भर एखर दादा बन जा जी। नहीं हे तभे चिल्लावत हे। आय? ओखर तो ऑनलाइन हो गे, नंबर ए नहीं लगे। कहाँ लगही भगवान घर जी? आन जा ना, आज भर बन जा। बिहान हा तहूं ल पिया देहूं बियर उयर एको ठो। चोकोबार। अइसे। त आना जी, एखर समस्या ल दूर कर। धो। अइसे नहीं बोला। हाथ जोड़ के सबो करिहा जी के चमत्कारी। कारी दाई जी के चमत्कारी। मारे झमाझम बिजली चमके चारों खुट अंधियारी। चारों खुट अंधियारी ओ दाई, चारों खुट अंधियारी। धरती डोलन लागे गलाए काली माइया। धरती डोलन लागे गलाए काली माइया। लब लब जिभिया लमाए रे काली हा। लब लब जिभिया लमाए रे काली हा। लब लब जिभिया लमाए रे काली हा। लब लब जिभिया लमाए। अउ का कम गे महाराज? अउ कुछु लगही? 1 नंबर, 11 नंबर, 12 नंबर, नहीं। 13 नंबर, नहीं लगे। 0 नंबर, नहीं लगे कुछु। हाँ। त का देवता अस महाराज तें ह गा? अइनी। आय? अइनी। अउ का लेथव? तोर बहिनी। अइसना अइसना देवता ल हमर तमुरुआ गांव नहर म दाब दिही, पता नहीं चलबे। हो। ए गोय। काय? ये तोर बाना ल निकाल तो। काबर? अंते छेदा गे, मेरे को पिराती है। तेरे को पिराती है, हैं? रुक, मैं आवत हंव, थोड़ा तरैया डहर ले। ए, मोर भले कपड़ा लत्ता बिगड़ जाए। तो ओतका बेले चिहरत रहे, हैं? निकाल ना गा। निकाला चले। नहीं जा, एक लोटा शरबत पानी लाबे। कइसे करबे? सेप्टिक जाहूं। शरबत पानी सेप्टिक जाथे रे। नहीं गा, इहां इसने बाना देथे गा। ये बाना हे धुन धसाना हे कथा। कुछ नहीं होय। हाँ। एती ल देख राट ला। अइसने दिखत हे। अइसने देथे बाना। नहीं माने तेन ला अइसने ल देथन। अच्छा, अच्छा, काठी पर जाए, इसका मतलब। सुन ले तमुरुआ गांव में। हाँ। हाँ। फरमाइश आगे भैया। छत्तीसगढ़ी। ए आगे सिंगी गोस्वामी, सिंगी गोस्वामी अउ साथ म राजेश गोस्वामी, ये दोनों की तरफ से पास म बला के दोनों भाई ला 20 रुपया तोहफा देही। बोल शंकर भगवान की जय। फरमाइश हे ओखर एक ठो छत्तीसगढ़ी के, अउ ओखर जस के फरमाइश हे, ओखर बाद एक ठो दोहा। ए दे एक ठो छत्तीसगढ़ी गीत जी, तहाँ फेर दोहा ल सुनाबो छे। हल भाई, हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी गीत, हमर छत्तीसगढ़ के छत्तीस भाषा, अड़बड़ सुहाथे। कोनो डहर जात हे, अइसना भाषा नहीं मिले सुने ला। कोनो डहर के भाषा तो समझाय नहीं, त अइसना बोलथे। सुनेस नहीं? सुने हँव। आनी बानी, बाकी हमर छत्तीसगढ़ के भाषा ना अड़बड़ मिठास, अड़बड़ मीठ बोली हे जी हमर। ओखरे सेती कहिथँव। का कथस? अनबोलनी होगे रानी मोर। ए जी, ए। हत रे, तोर नियत में आगी लग जाती। सुनबे ता। का हे? तोला नहीं।